शिव अष्टोत्तरशतनामावळि ॐ शिवाय नमः ॐ महेश्वराय नमः ॐ शम्भवे नमः ॐ पिनाकिने नमः ॐ शशिरेखाय नमः ॐ वासुदेवाय नमः ॐ विरूपाक्षाय नमः ॐ कपर्धिने नमः ॐ नीललोहिताय नमः ॐ शङ्कराय नमः ॐ शूलापाणिने नमः ॐ खट्वाङ्गिने नमः ॐ विष्णुवल्लभाय नमः ॐ सिपिविष्ठाय नमः ॐ अम्बिकानाथाय नमः ॐ श्रीकण्ठाय नमः ॐ भक्तवत्सलाय नमः ॐ भवाय नमः ॐ शर्वाय नमः ॐ त्रिलोकेशाय नमः ॐ सितिकण्ठाय नमः ॐ शिवाप्रियाय नमः ॐ उग्राय नमः ॐ कपालिने नमः ॐ कामिरिये नमः ॐ अन्धकानूरसूदनाय नमः ॐ गङ्गाधराय नमः ॐ ललाटाक्षाय नमः ॐ कालकालाय नमः ॐ कृपानिधये नमः ॐ भीमाय नमः ॐ परशुहस्ताय नमः ॐ मृगापाणये नमः ॐ जटाधराय नमः ॐ कैलासवासिने नमः ॐ कवचने नमः ॐ कठोराय नमः ॐ त्रिपुरान्तकाय नमः ॐ वृषाङ्खाय नमः वृषभारूढाय नमः भस्मोद्धूलितविग्रहाय नमः ॐ सामप्रियाय नमः ॐ सर्वमयाय नमः ॐ त्रयमूर्तये नमः ॐ अनीश्वराय नमः ॐ सर्वज्ञाय नमः ॐ परमात्माय नमः ॐ सोमसूर्याग्निलोचनाय नमः ॐ हविषे नमः ॐ यज्ञमयाय नमः ॐ सोमाय नमः ॐ ॐ नमः ॐ सदाशिवाय नमः ॐ विश्वेश्वराय नमः ॐ वीरभद्राय नमः ॐ गणनाथाय नमः ॐ प्रजापते नमः ॐ हिरण्यरेतसे नमः ॐ दुर्दर्शाय नमः ॐ गिरीशाय नमः ॐ गिरीशाय नमः ॐ अनघाय नमः ॐ भुजङ्गभूषणाय नमः ॐ वर्गाय नमः ॐ गिरिध्वन्विने नमः ॐ गिरिप्रियाय नमः ॐ कृत्तिवासाय नमः ॐ पुरारातये नमः ॐ भगवते नमः ॐ प्रमदाधिपायाय नमः ॐ मुच्छुञ्जयाय नमः ॐ सूक्ष्मतनवे नमः ॐ जगद्व्यापिने नमः ॐ जगद्गुरुवे नमः ॐ व्यामकेशाय नमः ॐ महासेनजनकाय नमः ॐ चारुविक्रमाय नमः ॐ रुद्राय नमः ॐ भूतपतये नमः ॐ स्थाणवे नमः ॐ अग्निर्बुज्ञाय नमः ॐ दिगम्बराय नमः ॐ अष्टमूर्तये नमः ॐ अनेकात्मने नमः ॐ सात्विकाय नमः ॐ शुद्धविग्रहाय नमः ॐ शाश्वताय नमः ॐ खण्डपरसवे नमः ॐ अजाय नमः पाशविमोचकाय नमः ॐ मृडाय नमः ॐ पशुपतये नमः ॐ देवाय नमः ॐ महादेवाय नमः ॐ अव्याय नमः ॐ हराय नमः ॐ भगनेत्रभदे नमः ॐ अव्यक्ताय नमः ॐ दक्षध्वरहराय नमः ॐ हराय नमः ॐ पूषदन्तभेत्रे नमः ॐ अव्यग्राय नमः ॐ सहस्राक्षाय नमः ॐ सहस्रपादवे नमः ॐ अपवर्गप्रदाय नमः ॐ अनन्ताय नमः ॐ तारकाय नमः ॐ परमेश्वराय नमो नमः